के बात? कित्ते हो मूत दे, हैं? तेरे बाप का घर है, कौन ठावैगा यो, हैं? के है? पर इसका क्या चलेगा? क्या चलेगा? खप्पर भरणी। अच्छा, इब इसका बस ना चलता तो तू मारेगी के, हैं? तो तेरी हिम्मत क्यूकर होई मेरे कुत्ते कै हाथ लगाण की? मैं तो इसके घेंटी में गूंठा दूंगी। मेरे के, मेरी भाभी रानी सौकण। छोड़, छोड़, छोड़। तू क्या सोचे है? ले, बात कर। ले, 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 ले। इन्नै भजा आड़े तै। मैं इस तेरे कुत्ते नै एक मिनट भी घर में ना राखूं, भजा इसनै आड़े तै। तू हाथ तो लगाई इसका, हाथ तो लगाई। हाथ क्यों ना लगा? लो। के खीर बटै थारी? ये कुत्ते नै अर इस कुतिया नै काढ दे घर तै बाहर, बास ठा रखी घर में। कुतिया होगी तू और तेरी माँ, तेरा पूरा खानदान। सारा तू है। के है? तू है कुतिया तो, जदे तो इस कुत्ते नै पाळण लाग रही है। मन्नै तो न्यू इसी लागै थारे खानदान की। आइए, आइए, आइए। ये मार करे। वो मार करे, वो मार करे, वो मार करे, वो तो देखो, देखो, टिक जाओ। थारे घर में भी ये करया करती के, तम ही उघाड़ियो? मेरे घर ती जाण की जरूरत ना है माँ, जैसा शिकारी पाळ्या ना तो अपणे नै आप संभाल लेगी। मेरे कमरे में मूत कै आ गया, कौन साफ करेगा? तो मूत्या ही तो सै, कौन सा उसने तेजाब खिंडा दिया अक जो तेरा पैर पड़ते ए जळ ज्यागा। चुप ना रह जांदा, आग लाग रही है के जमा ए? तो तेरे मुंह पे मुतवा ले फेर, जे इतना ही अच्छा लगे तो। मन्नै हाथ मत दिखावे, नहीं साथ तोड़ के हाथ में दे दूंगी। कदे ना तोड़े। हाँ, कर। बता दूंगी मैं। हाँ, मैं बता देगी। मैं देखो री। इसका तो वो है काम है, थोथा चणा और बाजे घड़ा, बस के तो कुछ है कोनी। चणा, डांट ले दे। ए माँ, एक बार न्यू हो ना, इस नंबर बता देख। थोथा चणा। अरे मैं बता दूंगी। डट जा माँ तू। डट जा। भाभी, के हो रहा है यो? हैं? के करण लाग रही हो? यो इसा पिल्ला आ गया, मन्नै कुछ जान का काला सै। इनके हथलियान की मैं बेरा ना देख्या सै अक ना देख्या। 2-4 मिनट मन्नै सांस लेण दिया करो, सो लेण दिया करो घर नै। तू तो सोण लाग रहा था, बेड पे मूतै है कुत्ता। मंदी बोल एक तो। मेरा तो मंदा बोलना दिख। पड़ोसी हैं, शर्म कर। मैंने कुछ ये न्यू तो लड़ाई थी भाई, ये समझाना होया। हाँ, तू तो इन्हें की मेर में बोल लगा, बोल ले। भाई, कंजरी सी है ना तो या। समझा दे इसने, ठीक सै ना? इसलिए मैं कोई देही बता दूं, कोई एकली ढागी ना, इसकी गोबरी कर लकड़ी पाओगी। चिड़ो वाले मंदा बोल लो, जब भाई ने बेरा पाट गया ना उठे फौज में, वो सारा वो आके काट। अच्छा, बढ़िया है, मैं चली जाऊंगी। बेशरम है। गुलामी काट के आड़े छोड़ गया वो। रहन दे ना माँ, इसने कुछ कोनी कहंदे थम। कितनी कहूँ मैं, धरती में गाड़ दूँ इसने। फिर वो छोटा सा पिल्ला, उसका बेरा क्यूकर मारण लाग रही थी, के तो मतलब है? घर ना रोक लिया कर, इसके कमरे में ना जान दिया कर। ए माँ, वो जो इतना समझदार होंदा ना, तो उड़े जावे रे कोनी, फजूली तो रहे। जोड़ू, चुप हो जा, माँ, तै चुप हो जा। अरे के चुप हो जा भाई, इनका तो रंधड़ खान मचा रखे है। रटे ही कोनी। अरे गंठा मान लूंगा इसा। आज पाछा है ना, मेरे पिल्ला का हाथ नहीं लगा देगी। जाओ तुम। हाँ, गुट्ठा मान लूंगा इसा, हाँ, ये जादू कोनी जानदी। एक मिनट में गुट्ठी जोड़ देंगे। कितन जानदी मैं। या तो अनीता तू घर में थी, ये छोरा भी घर में था। जै घर में नहीं होते तो सिर फोड़ के न लाल माथे बढ़ा लेंगे वे कदे न कदे। चाले पाड़ दिए जमा। अनीता। हाँ बेबे। राम राम बेबे। राम राम बेबे। क्या खातर माथे में तोड़ी गेर राखी सै तने? ए ना, सिर में दर्द हो रहा था, इसी तो कोई बात नहीं। अच्छा, और सुना। के सुनाऊं? न्यू बता तू मन्ने, सारी काल छड़ आई, तू किसे ने ना देखी? यो सिर फुला हांडण वाली जणू गाम की भाणजी हो नाड़े। तो के बात होगी? सिर खुला है तो? शर्म तो आँखां में होया करे। हाँ, शर्म तो आँखां में होया करे, फिर लत्ते पहन की जरूरत सै फिर? या बात भी सही कहे। कोई ना, काल तै, आज तो साड़ी बांधी है, काल तै मैं और पहर लूंगी। ए बस ठीक सै, मन्ने तो बेरा तू जिसी सै बड़बोली। अच्छा, डाकू घणे हांडे सै, हांडे गाल में जणा तो कोई माता सजी हांडे सै। और कुछ कहना चाहेगी? और तो बात मारते अच्छे लागे, पर तू भी क्या अच्छी लागे। जिसके धोरै हो, वे तो पहर ए लेवे, और जिसके धोरै ना हो, तो वे के पहरेंगे? घणी तो बात मारे ना ने, चीज सारी सै, फिर मैं दिखावा ना करया करूं। नहीं बुच्ची, और सब तो ऊंची। के बड़बड़ावे सै? ना, ना, कुछ ना, मैं तो तेरी तारीफ करूँ थी। ना, मन्ने इसी तारीफ की जरूरत कोनी बेबे। तन्ने तो नरा धन जोड़ रख्या सै। हाँ, तो जोड़े रख्या है फिर। न्यू मंडेरा सुकाण ने तो सै कोनी, और संदूकां में कोई कमी कोनी। फिर जब चीज है तो पहरो ना, बरतो ने। कद पहरोगे? ये बहू आ रही दो दो, इन्हें देख्या तो कोन देंदी। के कोन देंदी? तन्ने के बेरा? काल मेरे देवर का छोरे का ब्याह था, उसमें जा रहे थे सज धज के, ठीक सै? म्हारा बातां ने नहीं है, भौंकड़ डेबर पड़ के चाल पड़े। बीच में टूम पहरे तो कह देंगे सासण सी हांडे सै। हाँ, देखी थी मैंने कल ब्याणी बिचला बाजार में, नकली लेंदी हांडो थी। नकली? और वो भी टूम है? तो टूमां की बात करे सै, नकली तो मैं माणसां ने भी नेड़े ना लागण दूं। बेबे, तन्ने तो टूम भी नकली दिखे सै। अर माणस भी नकली दिखे हैं। तो तू बैठदी होगी नकलियां धोरे, जिब्बे तन्ने कह दिया बात घसड़ देसी। हाँ, सही कह है, मैं तो तेरे ही धोरे बैठी सूं, मन्ने इसा लागे तू ही नकली सै। वाह जी वाह, उल्टी मेरे पर ओढ़ दी। फिर नकली के धोरे के तू गू खाण आई थी, तेरे घर ना रही हो। गू तो तू खांदी हांडे सै गालां में, बेशरम लुगाई। बहुत घणी बोलै सै इबे, फालतू मत बोलै। मैं फालतू बोलूं हूँ? हाँ, तै फालतू बोलै सै। राम राम चाची। राम राम बेटा। बैठ जूं माड़ा? हाँ, हाँ, बैठ जा। ठीक सै के? हाँ, कती। माँ, क्यों चाची गैल भी बावली हो रही है? चाची बावली हो रही सै भाई। आगे या खसिये पाड़ै सै। एक बात बताऊं माँ तन्ने? चाची ने गोद ले ले और किमे नहीं, कम तै कम सोना तो अपने घर में दुनिया भर का हो जाएगा। हाँ, रहण दे, बेरा मन्ने जिसा सोना सै। चाची, तेरी या चैन दे दे ना, मैं ब्याह में जा आऊंगा कल। या चैन? इस चैन का क्या करेगा भाई? अपनी अलमारी में धरी सै ना। जरूरी है लोगां ये मांगता हांडे। छोटी पतली सी चैन सै वा। ब्याह में जाके आऊंगा, दे दे चाची, उल्टी दे दूंगा आके मैं, के नाटूं। ठीक सै, ले ले। बात तो मैं सच्ची ही कहूँ। कोई बात ना बेटा, अगर तन्ने और जरूरत हो ना चैन की, तो एक और धरी सै। ना, या ही दे दे। या ही दे दूँ? हाँ। तो ठीक सै बेटा। मैं तो इसी समय काम चला लूंगा। कोई ना, मेरे बेटे। मैं खोल लूंगा। Thank you. कोई बात ना बेटा, ठीक सै अनीता, मैं चल लूँ। बाकी तो एक और बताऊं? तो सही में मजाक नहीं, सुनारे की दुकान कर ले, तेरी बहन करता मैं। बेटा सोच राखी सै, टेंशन ना ले, करूंगी। मैं भी मेरा किल्ला, थोड़ी बढ़िया खेती होगी ना, इतनी मोटी बनूंगा, तो करूँ कहीं, सोना भी तो ससुरा 1,70,000 हो रहा है। हाँ, या तो सही। तो तेरी चाची घणी है करोड़पति है, फिर या ही बनवा देगी। बेबे कमावां सां और धन में आग लगावां सां। हाँ, तो हम तो डाके मारते हांडां, दिखे है ना। के बेरा बातें इस तरह करो हो। ए माँ, लड़ाई क्यों करे है? देखिए कितनी बढ़िया चाची, बता, फट नहीं चैन दे दी। ये करना के और ले ले, तेरी बहू के काम आ जाएंगे। काम धंधा बढ़िया चल रहा है, मन्नू का तू करे के, मेरा आज तक यह समझ में नहीं आई, इतनी टूम बनवा के धरते हैं। बेटा, अगर तू मेरे काम धंधे समझ गया, तो मन्ने कौन बूझेगा? तू चिंता ना करे, तू आम खा, पेड़ ना गिणे। मैं तो कई हर चैन दे दी है मन्ने तेरे ते, ब्याह में ते उल्टी लिया के दे दी, समझ में आई बात? बेचण खातर कोनी चाची मन्ने, ब्याह में जाण खातर, ले जा, दिक्कत चल ले अपनी मेरे। ना, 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 पहरे राख बेटा, सुथरा लागे सै। ठीक सै, नहीं तो मैं चल लूँ। ना चल क्या ने, और माचिस की तिल्ली छोड़ ले। माचिस की तिल्ली छोड़ ले? आग लगा देगी। क्या माँ आग लगा दी? माता है ना, सारे गैल नू ना होया कर। बेटा, तन्ने तो अपनी माँ में कमी लागे सै, चाची तन्ने बहुत अच्छी लागे सै। माँ, कोई भी बालक हो चाहे, अपने माँ बाप तै प्यारा उसने कुछ कोनी होया करे। यो सिर्फ तेरा बहम है, ठीक है? तन्ने बेरा चाची का, इसके गैल तो हंसी मजाक कर लिया, हाँ, नू हो जाए, पहले तो सही नू, फिर थोड़ी और नू हो जाए, फिर आने के हो गया। रहण दे बस, घणा गुब्बारा की तरियां ना होवे। गुब्बारा तो बैठा है इधर उधर पहले। मन्ने तो दिल लगी अच्छी ना लगती है। बेरा नहीं किसी कटी जली बात बोल के जागी। हर आदमी हर किसी खातर अच्छा कोनी होया करे, हर आदमी हर किसी खातर बुरा कोनी होया करे। जरूरी कोनी या औरां खातर बुरी है तो अपना खातर भी बुरी होगी। जरूरी कोनी मैं इसका खातर अच्छा हूँ तो उसका खातर भी अच्छा हूँगा, ठीक है? अपना घर ना आवे कोई ना, चा चू प्या के बढ़िया इज्जत करके भेज्या कर। ठीक सै। उसका फोन आया सै? किसका? फौज में जाए पीछे नू बताई सै, अक मैं पहुंच गया, अक मैं ठीक सूं, ना कोई मतलब नहीं भाई, टिंगर ने जमा। तो तेरा फोन पे कोनी आया तो क्या हो गया? मेरा पे तो आया था। ये मैं खेत संभालूं, के मैं घर नहीं रहूं, मैं तन्ने बेरा इतना तो। ठीक सै, फोन आया चाहिए। मैं एक बार है ना, वो साधु का फोन आया था। क्यों? पैसे कोनी रहे उस पे, 20,000। हाँ। मैं रेशमा चुपचाप कोई चीज सुन ले, पे इनके डुलट पा जाएंगे, 20,000 और आऊंगे। ना बेटा, ठीक सै। उसका जाया हूँ। इनती तो बतानी, बंदरा में बिल्ली फेंकनी सै। हाँ, एक बार वो गेड़ा मार के खेत में जाया हूँगा। ठीक सै। फिर आऊँगा, ठीक है? ठीक सै। ये तो टिंगर ठीक सै, तो गुजारा हो रहा सै ना। वो एक बैठी है फौज में, और एक इनकी आड़े कुत्ता बिल्ली आली रही जा सै, मिनट मिनट में खा लिए भाई घर वासे ने। ए छोरी। हाँ माँ। अरे। के हो गया? बैठ जा। ए माई, ले, धर दे ने ठा के ने। के हो गया? काढ क्यों दिए? सुथरे लागे थे। हे सुथरे तो लागे थे, मेरा तो कति शरीर टूटण न हो रहा है और बुखार वो अलग तो चढ़न न हो रहा है। देख, चढ़ लिया चढ़न ने के हो रहा है? चढ़ रहा है। हाँ तो वाए तो कहूँ चढ़ रहा है, टोक लागी मेरा किसे की। माँ, तू गल में एक चैन पहर रही थी, वा कित गई? ए, वे सैं ना भिखारी, उनने दान करके आई सूं, दो चार दिन में ले लूंगी। माँ, कौन भिखारी? किसकी बात करण लाग रही है तू? भिखारी, वे सैं ना अनीता और बड्डे बड्डे बोल मारे सै, वो कह्या करे ना, थोथा चणा और बाजे घणा। छोरा सै ना उसका विक्की, नू बोले, "चाची, या चैन तो बढ़िया लागे सै, एक दिन ब्याह में पहर जाऊं।" फिर मन्ने भी के था, अनीता की जात काढण खातर दे दी। ठीक है। मैं फिर नू भी कह आई, भाई उल्टी दे दिए, मेरे बस की ना है, बता। मैं तो मोटे मोटे हाथ मारूं किते और, और ये मेरे तै मांगे हैं। इतनी दानवीर कोनी कोमल। सही कहा माँ, फिर किमे बना के ल्याऊंगी तेरे खातर। हाँ, तू एक बार तो बत्ती कर दे और चा की दो घूंट बना दे और दवाई दे दे मन्ने। दवाई तो माँ मन्ने ल्याणी पड़ेगी बाहर तै, उरे कोन्या दवाई। तो ल्या ना, वो डॉक्टर के काम आवैगा। ल्याऊं, तेरा नाम ले दूंगी उसमें। मेरा ही नाम लिए जाइए तू। खैर कोई ना, अपना तो नाम चल रहा है। मन्ने भी इस घर में रहणा ही कोनी। ले लेगा अपने भाई भाभी की ए मेर। जीणा हराम कर राख्या है। घर कोनी। अरे के हो रहा है? के कर, तू पागल हो रही है के? घर कोनी यो, चिड़ियाघर बना राख्या है। अर तू ए रह ले इस चिड़ियाघर में, मन्ने ना रहणा। अरे आराम तै बोल ले यार। अच्छा, मन्ने बढ़िया शिक्षा दे, तू आराम तै बोल ले, अपनी भाभी ने ना समझावे, अपनी माँ ने ना कहवे। सविता, तू समझदार है, पढ़ी लिखी है। मन्ने एक चीज बता, मैं माँ अर भाभी तै कत्ता बढ़िया लागूंगा, तेरे तै कत्ता बढ़िया लागूंगा? क्यों, कहवे क्यों कोनी? मतलब गलती चाहे उनकी हो, कहनी मेरे तै तन्ने। अरे नू तो कह आया मैं, अर भाभी ने भी कह दूंगा, माँ ने समझाया मैं, माँ ना बोल्या करो, अच्छा थोड़ी लागे यार, पड़ोसी बता रोज सुने है कि। मान ली तेरी भाभी तो, मैं भी इस घर में रहती ए कोनी, मैं जाऊं मेरी माँ के घरां, और जब थारा यो घर घर बन जा ना, जद बुला लिए मन्ने। घर बनाना अपना खुद का हाथ में होया करे, ऊपर तै कोनी बन के आवे। जितना प्यार प्रेम घर में हो ना, उतना बढ़िया घर लाग्या करे। थारा तो एक दूसरे ने खाण की लागी रहे, बेरा नी के भूल रहे हो देख एक दूसरा ते। तो ये प्यार प्रेम की बात है ना, तेरी भाभी ने सिखा, मन्ने मत सिखावे। बेरा नी तेरे ते तो के खवा रख्या है उनने, चाहे गलती उनकी हो, फिर भी तन्ने कहनी मेरे ते। सही बात है स्याणी, मन्ने भाभी गैल परथा कर रख्या है ना, तेरे गैल तो करया ही कोनी। जिसकी गैल परथे कर रखे, उसकी गैल तो बहुत बढ़िया ढाल निभा रहा है ना तू। 2 मिनट प्यार ते बोल लिया कर यार। तेरे भाई तो सी कुछ दूर बैठे भी तेरी भाभी की मेर लिए जा है। इब बता दी होगी तेरे भाई आगे, और मिनट में फोन आ लेगा माँ धोरे, और माँ आओगी फिर मेरे धोरे। अक तू ढंग ते ना रहती, सबकी मन्ने सुननी है के? तन्ने एक बात बताऊं, माँ जितना प्यार तेरे ते करे ना, इतना घर में किसे ते कोनी करती, ठीक है? और जद देख तन्ने मेर ले ली, तेरे लिकड़ देवे ना, के बोली उसते? बोली, "क्या तेरे बहू लागी रहा करे?" फिर गई वहाँ मुंह चढ़ा के। मन्ने जरूरत ए कोनी इसे प्यार की, कोन चाहिए मन्ने किसे का प्यार। मन्ने तो एकला ए छोड़ दो। इब नू बता, वो कुत्ता राख लिया, सारे घर में बास ठा रखी है, कौन सफाई करेगा? अरे तू परफ्यूम राख ले, तू एक गैल वो मार लिया कर कपड़े में। बस आड़े भी कमी मेरी है। कमी कोनी, चीज ने बेरा है, राड़ ते बाड़ भली होया करे, तन्ने नू बेरा इसका यो सॉल्यूशन है, वो सॉल्यूशन करा कर, उस चीज का महाबड़ का उसने उल्टी वो पैर तो दाब्या क्यों करे? तो मन्ने कोनी पसंद कुत्ते, और जे तेरी भाभी ने इसा ए बॉडीगार्ड राख्या है, तो उका पट्टा बांध देगी गले में। ठीक है, तू शांत हो जा, मैं भाभी ने समझा दूंगा आराम से, ठीक है? मैं इस कुत्ता ने छोड़ दूंगा, बस इसने बेच दूंगा। हाँ, बेच आओगे थम तो, मन्ने तो सब ते प्रॉब्लम है, जो सारे मेरी गैल नू कैस रखेंगे तो। इब सबने तो घर तै कित्ता काढ दूं। या किसकी चैन पहर आई थम? सोना की, दिखती कोन तन्ने? सोने की रहन दे, क्यों मजाक करन लाग रहे हो? इतनी भारी चैन सोने की थार धोरे? अरे मेरे धोरे तो पतली है यार, उसने चाची आई थी थोड़ी देर पहले, माँ तो बात कर रही थी, चाची तो मैंने बोला, "मैं ब्याह में जाके आना है, खटकाड़ के ले बेटा, जाया ब्याह में, तेरे तो बढ़िया थोड़ी चैन।" चाची ने थार ते दे दी? और? राखण? अरे, ना राखण खातर कोन दी, नू बोली, "इस तरह ब्याह में जाया और फिर मैं, हाँ, आते दे जरूर दिए।" तो थमने किसके ब्याह में जाना है? ब्याह है ना कल का उसका, राहुल का। देखियो, बाकी जिंदगी तो या होवे है, अपने मनपसंद के कपड़े पहरे, सोना चांदी दिखे हाथां में, गले में। और मन्ने देख, जिस दिन ते ब्याही आई हूँ ना, उसे दिन ते ये नकली पहर पहर काम चलाण लाग रही हूँ। अरे तो मेरे बेरा ना कद सपने पूरे होवेंगे। हो जाएगा यार, हर चीज का टाइम होया करे, अपना भी टाइम बढ़िया होगा, फिर पहर ली के पहरना तने। और जे नुए क्लेश रहा ना, तो किम्मे भी कोनी आओ, मन की मन में रख जाएगी। मन्ने तो है ना मेरे ये सपने अगले जन्म में पूरे होते दिखे हैं, इस जन्म में तो कुछ ना आनी जानी। अरे गुदड़ी देख के पैर पसारने पड़या करे। हाँ, हाँ, वा गुदड़ी इतनी सी टोही मेरे बाप ने, असल में गलती थारी कोन्या, मेरे कर्म ही से किमे, और किमे मेरे बाप की गलती, जो किमे देख्या ना भाळा ना। और सारी हाण अपना मन मार के रहूं मैं, एक एक चीज खातर तरसे जाऊं। इसा आदमी भी ना मिल्या, अक मुंह तै काढण तै पहला चीज ल्या के दे देवे। तो फिर तेरा दोबारा परथा करवा दूंगे? हैं? अरे कम से कम मेरा वो देख ले, ब्योंत किसा सै किसा नहीं। बस खुद ने तो सुधार नहीं सकता ये आदमी, मेरे में कमी काढनी आवे है। बोले जाओ, मार लूंगी मैं तो अपना मन। आज कड़ै गायब हो गए सारे घर के। प्रीति, ए प्रीति। हाँ बेटी, प्रीति तो कोन्या, कॉलेज में जा रही है। के बात चाची, कड़ै गायब हो रही थी? कई रुक्के मार के आई बाहर? गायब कोनी हो रही थी बेटी, बीमार हो रही थी और रुक्का सुण्या कोनी मन्ने पहले। अच्छा, जदे तो यो मुंह मुरझाया मुरझाया सा लागे। कोन्या होया के तेरे आराम? ना बेटी, कड़ै आराम होया था, न्यू कहा करे, माणसां की टोक खा जाया करे, अर मन्ने तो वा टोक के खा रही सै। वाए तो, जब ए तो देखिए, माड़ा सा मुंह हो गया कती, अर मन्ने तो आज तू भी माड़ी माड़ी लागे। अर तन्ने क्यूकर सूट पहर लिए? तू सारी हाण साड़ी बांध्या करती। कोन्या, आज रमझोल पहरी गई। तू तेरी बता, किस तरियां राह भूल गई आज? ए चाची, चीनी खत्म हो रही थी आज, अर थारा बेटा आओगा सांझ ने लेके, तो मेरी सासू न्यू बोली, तेरी चाची के ते ल्या एक कटोरी। हैं? के खत्म हो रहा है? चीनी? थारे भी चीनी खत्म होगी? ऊं तो तेरी सासू ने बड़ी बड़ी बात आवे, म्हारे तो टूम धरी सै संदूक में, म्हारे तो न्यू सै, म्हारे तो न्यू सै। खामखा की मरोड़ में सड़े है के वा? ए चाची, बातें बात आवे बस, बातां ते अलावा कोन्या उन धोरे कुछ। अर देख ले, मैं तो न्यू सोचूं, देख, इतनी उम्र में भी मेरा चाचा तेरा कितना ध्यान राखे। अर एक थारा बेटा, उसने तो कोई मतलब ए कोनी, चाहे मैं पाटे होड़ चीथड़े पहरे रहूं, जब भी न्यू ना देखे तू पहर के रही है। क्यों, अगले की औकात तो है कोनी दबाण की। बेटा, औकात तो तेरे चाचा की भी कोनी ना। वो तो मन्ने कती पाटे होए कपड़े में हांडा देवे। ना ए चाची, किसी बात करण लाग रही है। देखिए, जितना सोना तेरे धोरे है ना, इतनी तो अपने गांव की सारी लुगाइयां धोरे भी ना पावे। हे बेटी, ये तो अपने अपने कर्म सै, पर कुछ कर्म माणस ने खुद भी करने पड़े हैं। तो चाची, हमने ही बता दे इसे कौन से कर्म करे तू, हम भी तेरे ही ढाल ला ल्यां हरी हरी बिंदी। ए मैं बता तो द्यूं, पर तेरे बस की ना सै, रहण दे तू। चाची, जे तेरे की ढाल नू ऐशो आराम में रहना पड़े ना, तो मेरा तो सबके में बस की है। तू एक बार बता तो। ले बेबे, ना मानती तो सुन ले फिर। मेरा तो एक आदमी थ्या रह सै, बढ़िया आला, और वो विदेश में रहवे सै। मतलब? मतलब की बॉयफ्रेंड सै मेरा। और हाँ, कद कद आवे विदेश तै, कदे साल 6 महीने में एक बार आ गया, मैं उसके धोरे चोरी छिपे चली जाऊँ, घर क्यां का नाम लेकर ने। हाँ, पर न्यू सै, धोरे तो जाऊँ सूं, पर फुल ठाडी ऐश करावे है। ना चाची, ये तो देख बुढ़ापे में काम शोभा ना देते, और शर्म आनी चाहिए तन्ने। हाँ, याए तो मैं कहूँ हूँ, बुढ़ापे में ये काम शोभा कोन देंदे। जे तन्ने भी कहूँ हूँ, सही पटड़ी पकड़ लेगी ना, तो बढ़िया रहेगी। मेरे जिसे ऐशो आराम तेरी भी जिंदगी में लिखी जाएगी। मतलब, ये जो तन्ने बॉयफ्रेंड बना रख्या है, इसी ने दबा रख्या है तेरे ते सारा सोना? ए, यो तो किम्मे भी कोन्या, संदूक में दिखाऊंगी। इतने इतने हार सिंगार पड़े सै। तो मैं चाची, जिसने कहा कि नौलखा हार, वो भी सै। तेरे कर्म अच्छे हैं, मन्ने कड़े इसा बॉयफ्रेंड मिला था जो नू ऐशो आराम करवा दे। ये कर्म तो तेरे भी अच्छे सै, क्योंकि तू अपनी चाची की पैड़ियां चाल लेगी जा म्हारी। आजा भीतर, बताऊंगी। भीतर? हाँ। भीतर के तू बॉयफ्रेंड लिए बैठी? हाँ, जा लिया। चाची, ए चाची, ये भी बोल कर नहीं देवा, बेरा नहीं कड़ै पड़े रहे। चाची। हाँ, बोल। क्यों मेरा घेटवा पड़वा करे? बोल पड़ा करो कुआं तो। अरे बोलण ना करी थी, बतलाऊं थी किसे गेल्या। किसे गेल्या? हाँ। कौन पकड़ लिया? पागल हो रहा है की? किसी बात सोचे जा है? ठीक सै चाची, जाऊं फिर मैं। ये कड़े जावे सै, रुक जा ने। हाँ, बता के करण आया है? चाची, रुपये भेजे थे, मैं तो वही देण आया हूँ। रुपये किसने भेजे थे? एकली ने बता रहे हैं बात, अगर इसके सामी बता दूँ। बता दे, बता दे, या तो अपनी ही है। वहाँ से आए हैं। अच्छा, ठीक। ले, तन्ने किमे जरूरत पड़ रही होगी, के बेरा। बोले, अब दिया ही है, मैं दिया हूँ भाई। बाकी चाची, या कौन है? या पड़ोस में ते है। और ठीक सै चाची, जाऊं फिर मैं। ये जावे कड़े सै, रुक जा ने। चल ठीक सै, तो जा तू। देख ले, छोरी टिप टॉप है। बजा क्यों दी फेर? पागल हो रहा है, सारी बतलाया करे की? चाची, इतनी सुथरी नहीं देखी मैंने कदे भी, माँ की सूं। मेरी तो आंखें ठहर गई थी इस पर। मेरे धोरे रहेगा तो इतनी सुथरी सुथरी देखेगा। रहने दे, तेरी ये सारी हाण उल्टी बात उसके गेल्या कर लिया कर, मैं तो मत कहा करिए बात। मानना क्या? कब है तो तेरी सेटिंग करा दूं। चाची, ये बात कहने की थोड़ी होगा, किसी गरीब आदमी का भला हो जा, तेरा क्या बिगड़े? करवा तो मैं दूंगी, फिर एक सोने की गुट्ठी लग गई। अब ठीक है, कर दी ना बोदी बात, गुट्ठी के तने तो सोने का ला दूंगा, और वो भी घणा बड्डा। ठीक सै, ठीक सै, घणा पानी ना मारे, बेरा सै मन्ने। पानी मारने में कौन सा गांव वाला किन्नू हूँ, ये काम उसके हैं। हाँ, या बात तो सही कह सै। हाँ, आया था एक दिन भाभी भाभी करके ने। तो फिर काम का ही क्या है? तने बेरा है ना, मैं जबान की धणी हूँ, जो कहा करूँ करवा दिया करूँ। और तेरा काम तो मन्ने जरूर करवाना पड़ेगा, क्योंकि तन्ने बेरा मेरी सारी बातां का। चल ठीक है चाची। ठीक सै, जा तू। तू मैं चाय पाणी प्या दे, न्यू कह जा तू। और दिन तो जूस प्या दिया, हाँ, जा। सुक्का टपाओ है। गाजर पाक बना रखा है, वो खा ले। अरे आ जा ने। वो तो फेर ए खाऊंगा ही। देखिया, न्यूए डर जाया करो लोग तो मेरे ते। चलो, बढ़िया हो गया। ये न्यू है, इन्हें धर तू उठा के। बेरा ना कित कट जाए, इससे का कोनी समझ में आंदा म्हारे तो। बाट देखे जाओ, आदमी घर ना सौ काम हो है ना, मतलब एक के करण लाग रहे हो तुम? अरे मैं तो सही करण लाग रहा हूँ। कित जा रही थी? चाची धोरे गई थी, चीनी लेके आई हूँ। चाय बनाण लागी जब नू देख्या कि चीनी ए कोन्या, और थम थे कोन्या घरां। तो मैं मर गया था के? फोन कर देती खेत में तै आंदी ने, मैं ले आंदा चीनी। या चीनी के बिना ही भूखी मरे है? बात तो या है ना, इसने चीनी ल्याण खातर कोनी जाणा था। न्यू बिना तो चुगली लागे कोनी। घर घर हांड हांड के डक्के भिड़ांदी हांडी जा है गली गली। कम बोल्या कर थोड़ी, मैं के तेरे मुंह लागू हूँ और ना मैं तेरे ते बोल के राजी। तन्ने लगावे भी कौन मुंह सै? समझा ले अपनी भाभी ने, फिर मन्ने कहेगा। तो भाभी तै कर देती मेरे धोरे फोन कि चीनी खत्म हो रही है। मन्ने बेरा हो जदे ने। तो तै भाभी ने कह देती और हाँ, किसे तो, तो कदे रसोई में बड़ के काम धंधा करे तो बेरा लागे ना, रसोई में के चीज है के ना। 1 घंटा हो गया गई ने, तू ये काम करे है, तो फिर ठाली हांड है। मैं मांगती कोन्या अक मैं चीज लेण जाऊंगी और मांग के उल्टी आ जाऊंगी, बैठणा ही पड़े। तू तो सही मांगती, तन्ने तो बहाना चाहिए घर तै बाहर। चाहिए मन्ने तो बहाना, चाहिए मन्ने तो बहाना। लुगाई आले लक्षण कोनी एक भी तेरे में, सब किते बेइज्जती करा दी है मेरी। बता, चीनी मांगण गई है या? या न्यू न्यू कोनी, बेइज्जती तो थारे सारी जगह करवावेगी या। एक बागली और टांग दे भिखारण के, घर घर जाके चून और मांग ल्यावेगी और सुथरा इसका टेम कट जाएगा। अपनी जबान ने लगाम दे ले अड़े, समझ गई? मेरे तै फालतू बोलण की जरूरत ना है। ठा के अपने डोबरे न्यारी हो जा, फिर मैं आप संभाल लूंगी म्हारी रसोई में के सामान और के ना। क्यों हो जा? तेरे तै पहले आई थी और मेरा लोग कमावै सै। हाँ। और आड़े तनख्वाह पुचावै है, जब चाल रहा है, समझ गई? तेरे लोग की कमाई आवे जदे तो पेट भरे, ना तो भूखे मरां। तेरे लोग की कमाई जब तो मांगणी पड़े है। अरे चुप हो जाओ। मांगेगी तो के करां? भाभी, तै रुक जा, क्यों वो करण लाग रही है? या बेइज्जती करवांदी कोनी हांडदी, हैं? या इतनी चीनी देखी एक परे, या इतनी चीनी लेके आई है, के जरूरी था? आज पाछे ना बेशक भूखे मरे जाइयो, मैं भी किमे नहीं बना के दूं, कर लेगी आप। जबान चलवा लो कितनी है थार पे, चपर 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 चपर। ले, वा फिर नू कह देगी, मैं तो मांग के ल्याई थी, मेरी चीनी खा गए सारी। कसूते आदमी हो भाई, मेरे हाथ में धर गए दो दाने, बता के करूँगा इनका मैं। रूखी भी कोनी खाण जोगी आ। जब रोटी खाऊं ना, रोटी भी कोनी खाई जाई पूरी इस पे। रुक, मेरी बात का जवाब दे। रुक जाओ रे। मैं तेरे ती 20 बै बता ली है, छेड़े मत पहले तो। आज पहले मेरी बात का जवाब दे। चपटड़ क्यों लाग रही है? आराम तै ही बात कर सके है। इतने दिन पहले तो ना बोल्या करता इतना छो में। आराम तै, टाढे मत। घर ना आयो, पार्क है, आगी समझ में? मारूंगा दो लुड़ जाके पड़ेगी। क्यां तै मारेगा? जद बात करया करता, जद तो ना बोल्या करता न्यू। मैं न्यू कहूँ चुप हो जा, मन्ने और भतेरे काम होवे हैं, आगी समझ में? यो एक काम कोनी एक, सारी हाण तेरे गेल लाग्या रहूं। मन्ने बेरा है किसे काम करे तू, तू के सोचे मन्ने बेरा कोनी? यार, एक तो चिल्लाओ मत। आराम तै भी तो बात कर सके, चुप, आराम तै भी तो बात कर सके। तू दिक्कत बता दे के है, एक बै न्यू कह दे कि या दिक्कत है मेरे। अच्छा, तन्ने दिक्कत का भी कोनी बेरा, जो तन्ने मेरे गेल कर रख्या है? के कर दिया मन्ने? के कर दिया, न्यू बता। तू के सोचा मन्ने बेरा कोनी, किसके गेल रहवे है तू, किस तै बात करे है? ब्याही थ्याई है वा, और जब तू मन्ने ना मिल्या ना, तो उसने भी कोनी मिलण दूं। चलो ठीक है, तन्ने बेरा पाट ए गया ने, तो सुन, मन्ने यूज करनी थी, तू कर ली, आगी समझ में? और जिसे मन्ने मजे लिए हैं, इसे मजे तन्ने भी लिए हैं। तू मेरे प्यार ने मजे का नाम देण लाग रहा है। तन्ने बेरा है, मैं तो तेरे गेल ब्याह तक के सपने देखण लागी थी। भगवान का शुक्रिया करूं मैं कि मन्ने पहले ही बेरा पाट गया, नहीं तो मेरा मरया पीछा छूटता तेरे तै। ब्याह? अरे, के चाल रहा तेरे दिमाग में? और तूने सोच क्यूकर ली कि मैं तेरे तै ब्याह कर लूंगा? शक्ल देखी है अपनी, औकात देखी है? तेरी माँ के तो किते और पैंचे फिट होए फिरे हैं। जिसी चौखट है ना, उसे कुआड़ चढ़ रहे हैं। कहने की जरूरत ना है, ब्याह करेगी या। और समझ में आगी तो ये जोड़े हाथ, आगे मेरे धोरे ना तो फोन करने की जरूरत, और ना मन्ने आगे पाछे दिख जिए ना, मेरे तै बुरा कोई नहीं होगा। आगी समझ में? थारे घरां बता दूंगा तेरी माँ के, के के गुलछर्रे उड़ावै या। एक बात बता। हट। तू के सोचा है, तन्ने न्यू ही जाण दूंगी? कड़े तै तन्ने सूधी लागे है, सांपां की माँ सै असली माँ। फिर? और तन्नै जाण दी। ए, तू कोनी खप्पर बणी रांड किते की, जी सासू नै दे ले गोडियां तले और रगड़ दे, गोबर सा काढ दे इसका। इब मैं न्यू कहूँ, एक बै इसके गुर्रे लाग जाएंगे ना बढ़िया आले, तो या जबान है ना, एक गाड़ी तर तर चालै है, आपे डट जाएगी। नाक पे तो माखी कोनी बैठण देंदी या। या जितनी गुट्ठा सी दिखे है ना, इतनी तो धरती के ऊपर है, इतनी उसके में है। ए बेबे, मेरा तो जिस दिन थ्यागी ना, मैं तो कसम तै सारी कसर काढ के छोड़ूंगी। मेरी भाभी आले नै ना न्यू पाड़ के सुखा दूंगी। रहण दे, तन्नै तो काढ दिया हाथां तै। अच्छा, ए ठीक सै, खामखा नै सुण लेगी ना तो उसनै बेरा पाट जाएगा अक तेरे बारे में बात करण लाग रहे हैं। घणी खप्पर बणी है। ये छोटा पिल्ला, उसका के ले रहा है? उसके में भी दुश्मनी काढी जागी। कुत्ता बिल्ली में को गाळ देवै है, देख ना बैरण। और कुत्ता बिल्ली में को गाळ देवेगी, स्यामी उसके बोलण की हिम्मत नहीं। अर मैं तन्नै कहूँ, मेरी भाभी, मेरी रंडी, मेरी सौकण है, जै तेरे में इतनी सै ना तेरे में दम है, ठीक है, तो तू मेरे स्यामी आ। हाँ, अर स्यामी भोंक के दिखाओ। स्यामी बोलण की तो सै ही कोनी बेबे, सबके बस की बात थोड़ी ना है, हैं? हाँ, ठीक सै, कोई बात नहीं, फिर बात करांगे अभी। आओ सै। अच्छा, नू बता, तू नू कहवै था तू भी विदेश में जाओगा, जुकर वो चाची का बॉयफ्रेंड विदेश में रहवै, कद जाओगा तू? अरे, थी तो जाण की सलाह, पर इब जी ना करता जाण का। क्यों? क्यों के थी? के धरया विदेश में? क्यों, धरया क्यां तै कोनी? मन्नै तो नू सुणी है अक विदेश में सोना बहुत सस्ता मिले है। इब देखिए, चाची कितनी चीज पहरे रहवै सोने की। अपने आड़े तो लेण आले है ना, हजार बार सोचेंगे, और जब भी किते ली जा या ना ली जा, तो मैं तो नू सोचूं थी, तू भी विदेश में चला जा, फिर मेरे ते भी ले आइए गूठे यार का। सुन तो ले, चला तो जांदा मैं, पर वो गात गात जाओगा उड़े, दिल तो आड़े रह जाएगा। फिर के बात होगी, दूर रहे ते के अपना प्यार कम होवेगा? तो फिर अपने क्या चीज की कमी है यार? भगवान की दया तै सारा सौदा तो है, इज्जत है, दौलत है, शोहरत है, मौज हो रही है, के धरया बाहर, कुछ ना है। अच्छा ठीक है, बाहर मत जावे। नू बता, तू कद दवाओगा मन्ने? देखिए, काना में भी नकली पहर रही हूँ, मैं तो नू सोचूं, कद सोने के पहरूंगी। अच्छा, तो मतलब इस चीज खातर प्यार कराएगी मेरे ते? पागल है के? इस चीज खातर क्यों प्यार करूंगी? अर जे मैं तेरे ते प्यार ना करती होती, तो मेरे लोग ना छोड़ के के तेरे धोरै आती? अरे तरीका है, कित नाम ले दिया। टेम तो देख्या कर, किस टेम पर क्यां का जिकरा करना है। अच्छा भला मूड की इसी तिसी करके धर दी। और चलो, तने नाम ले दिया, तो मैंने उसकी गेला देखी थी तो बाजार में एक तेरा हार पसंद आया था, पर उसकी दिवाण की हिम्मत ना हुई, क्योंकि उसकी हैसियत ना थी। तो यार, वो हार तो पसंद आ गया था, पर मेरे लोग की तो है ना, सारी जिंदगी भी औकात कोनी हो वो हार दिवाण की, बहुत महंगा था वो। तो फिर कोई बात ना, इतना चांद है, वो नहीं उदास होना थोड़ी है। मन देख लिया था जब भी, अर मैं जब उस दुकान में बड़ गया, ये था ना। यो ए तो हार था वो। अरे तन्ने देख ली थी के उस टाइम पे मैं? मेरा तो इतना पसंद आ रहा था यो, बस पूछे ही ना। तो फिर यो तेरी खुशी तै बढ़के हो गया के? अरे। मन्ने बेरा है, किसे घर में ब्याह राखी है, उसने खाण के लाले मूसे कोलाबादी करे, पेट में दर्द हो रहा होगा, मूसे भी भूखे मर जाएंगे। सच में, मन्ने ना बेरा था कि तू मेरी छोटी छोटी ख्वाहिशां का इतना ध्यान रखेगा। बाकी thank you, तने मेरे बिना कहे यो हार मेरे ते ल्या के दे दिया। अर मेरे लोग ने देख लो, कै साल हो गए ब्याह ने, आज लग भी कदे कहूँ हूँ ना, वा बात भी ना समझता। ओ तेरी के, मतलब इस छोटी चीज बाबत इतनी राजी हो रही है। अरे सस्ता है तो है, 15 लाख रुपये का हार है, इसमें बेरा ना जो के बेरा के मिल गया। और तेरे खातर यो एक नहीं, इसे 15 हार कुर्बान। 15 लाख का हार है यो? मन्ने तो 15 लाख कदे कट्ठे देखे कोनी। 15 लाख बस? अरे 15 लाख तो मेरे खातर किमे भी कोना। यार, तेरे खातर किमे ना हो गए, पर म्हारे खातर तो 15 लाख बहुत कुछ है। तो बस छोड़ ने, थारे खातर, थारे खातर, थारा थूरा हो रहा है, इब तेरा मेरा करया कर, आगी समझ में? इब इन्हें चमकाए हांड, अर झम झम कर दी सुसरा, फूक दे लोगां के कालजे। लोगां ने तो फूक दूंगी, अर इब जाके मेरा लोग नू पूछेगा तो हार कड़े ते लाई, बाकी देखिए किसा लाग्या। ये कोई कहने की बात सै, ना पूछण की बात। सुथरा लागे ना? यस। सुथरी तू लागे है, यो और पूछना है, मैं किसा लागे, फिर तुम बताओ। अच्छा ठीक सै, चल ना इब, तन्ने तो बेरा ना, आज मेरा लोग घरां ए पड़्या है, खेत में भी कोनी गया। तो फिर के हो गया यार, मुश्किल टाइम काढ़ के आया है, जब ये बाजण की लाग जाए। मुश्किल क्यों काढ़ के आऊं? एक तो ले, तन्ने किमे रुपये दूंगा, सारे ले जा यार, तेरा काम आ जाएगा। सारे दे दे, मैं सूट ले आऊंगी नए नए, मेरे तो सूट भी पुराने हो गए। मन्ने बेरा है, जाए दे दिए, और भी किमे जी करे तो ले आइए। कदे न्यू सोचा कर रुपये ना है मेरे धोरे, इस बात बाबत कदे भी मतलब तन्ने सोचने की जरूरत ना, तू एक बार मेरे धोरे फोन कर दिए बस। अरे लिकड़ आओ ना भाई, कोई आ गया ना तो मन्ने मरवाओगे थमी। आ गया के तू? और मतलब मिल जा था। आजा, इसा बैठ। आवश्यक है, तुम बुलाओ और मैं ना आऊँ? तो कोई बात कोनी, आपां ने तो बैठ के बोलना बतलाना है। घर के ऊँ भी सारे आज कीर्तन में जा रहे थे, मेरी आसंग ना थी, फिर मैं सोची मखा ले तेरे धोरे फोन कर लूँ। देखी जा ना हो, कदे वहाँ आ जा, अड़ै दोनों चांद तार दे। वे ना आवैं इब्बे, 3-4 घंटे का कीर्तन है, उससे पहला तो वे आण ते रहे, इतणै तो तू चल्या ही जागा। माँ की इसा मौका काट लिया कर रे, देख कती जी राजी हो जा। अच्छा नू बता, आज के लेके आया मेरे खातर? अर देख, वे रुपये तो है ना, मेरे ध्यान ए कोनी, मैं कित धर के भूल गई, तो है ना, मेरे तो 10 एक हजार रुपये और दे दे। बस, कर दी ना बोदी बात, 10,000 रुपये घणे हैं के? और फिर चल, दे दूंगा 10,000 रुपये। कुत्ते भी पाल रहे हो क्या तुम? मेरी सासू ने और मेरी जेठानी ने घणा शौक है। मेरी तो नरी बार लड़ाई हो ली इस कुत्ते के मारी। वो कुत्ता है तो के? जी लिकड़ गया था, के बेरा को यो कुआड़ खुड़काया, मखा कौन आ गया? कोई ना, वो छोटा कुत्ता पिल्लू रहा, मैं दाब दूंगा इसने, मार दूंगा घेटी बोच के, मैं बहुत एलर्जी है मन्ने इन कुतरू कुतरुआं तै। जे यो मार दिया ना, तो फिर तो मेरी जेठानी मेरे घेटी में गूठा दिए पाओगी। तो चल ठीक सै, रुपये तो तन्ने दे दूंगा, पर बदला मन्ने के मिलेगा? किसी बात करे तू? क्यां तै? बालक सै के तू, सारी मन्ने समझानी पड़ेगी। मतलब, के कहना चाहवे तू? के बात है? आप्पे तो फोन करके बुलावे। पागल हो रहा है के तू? अरे दूर होके बात कर मेरे ते, मेरे हाथ लगाण की जरूरत ना है। तो रुपये चाहिए, रुपये और दे दूंगा। हाँ, छोड़, शौकी, छोड़, शौकी, पागल हो रे। कौन है यो? के करे था तू? हाँ? पूरे घर में किस तरह बड़या म्हारे? अरे बोलती कोनी तै? मैं ना जानती इसने, कौन है यो? झूठ क्यों बोलने लाग रही है? मन्ने शौक कोना किसी का ढूंढ में पड़न का। अरे मन्ने क्यों पकड़ रहा है? जब इतना ही डांटने का शौक है ना, अपनी लुगाई ने डांट। जब रुपये लेने होंदे जब तो मैं, अरे तू ना बुला रही, मेरी हिम्मत क्यूकर होगी? उहाँ आ गया मारती। के मतलब है तेरा? रुपये लेने हो? कौन सी नौली ले ली इसने तेरे ते? अच्छा, शाबाश। एक्टिंग तो जमा मनीता रंग आली करण लाग रही है। इसने पूछ, मेरे तो मत पूछे। बोलती क्यां तै कोनी? के कहण लाग रहा है यो? जीजी, मैं ना जानती इसने सही में, कौन है यो। जीजी? आज ये मुंह तो जीजी क्यूकर लिकड़ गई? इसका मतलब तो सारा पानी तेरे ही मां मरा है। सही सही बता दे, नहीं तो ना तेरा गला घोट कर इब्बे मार दूंगा। ना घर के बाट देखेंगे, कित गई म्हारी छोरी, ठीक सै? डट जा, एक बार पूछ ले ना इसने। के पूछ लूं माँ, सब किमे आके दिखण लाग रहा। सही, मैं गलत कोनी माँ। अच्छा? अरे चाची। हार लेना हो, जब कानां के बाले लेने हो, सोना चाहिए, चांदी चाहिए, रुपये चाहिए तो शौकी। अरे फंस गए तो तू कौन और मैं कौन, तू मन्ने जानती भी नहीं। मेरी तो चाची कोमल ने बात करवाई थी इसते। अरे मेरा इसा कोई मतलब कोनी, चाची ने जबरदस्ती नंबर दिया था इसते मेरा। देख ले, चाची, चाची, मेरी चाची अच्छी है, या अच्छी थी के वा चाची? चाची थी भाई सरे। उसका खोट मत काढ़। चाची तो तड़कै तन्नै न्यू कह देगी, अक कुआं मार जे डांके, फिर अरे पड़ जाएगी। चाची ने मेरे ते रुपया का लालच दिया था। ले। अगर मेरे की ढाल सोने के हीरे जवाहरात चाहिए तो। चल एक काम कर, तू जा इसको। ना, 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 कि मैं कित ना जाऊं, ना, जा। और यहाँ पर था हो गया। जा। ना, कौन है? गलती होगी। किसके गेल जा भाई? मैं इन्हें जाणता ना पहचाणता ना। अर ये दो जोड़े हाथ है। गेल जा, कोई बात होई? मन्ने म्हैस ये खूंटे कै ना बांधणी, आई समझ में? बात सुण मेरी, तेरा हो रहा खेल, समझ गया? जो थारे बरगे गंदे आदमी है ना, इन्हीं की वजह ते यो देश खराब होण लाग रहा है। हाथ ना लगा। ये हाथ ने नीचे कर ले। नीचे तेरा, थाणा में जब बेल्ट लाग गई ना, बयान मिलो सजन आली, जब बेरा पाटा किसका हाथ नीचे तो मैंने गलत के करया है? तो रुपये दिए। के सही करया तने? कितने का खरीदेगा? के लाट साहब लाग रहा है तू? मैं कोई लाट साहब कोन्या, बे कहें लोग रुपया गिणू, बे हैं। हाँ, तो बे है ना, इब थाने में जाके उन वर्दी आले ने खरीदिए, फेर स्वाद आओगा और तन्ने भी बेरा पाट जाएगा कि रात के होवै है, दिन के होवै है। खरीदणी होणा चाहिए, ढंग का मोल लाओ, दुनिया आगे पड़े रुपया बाबत। मैं न्यू कहूँ, खड़्या खड़्या के मुंह कान देखण लाग रहा है, इसका पाँच सात तो घूंट प्या दे बढ़िया आले। अरे मन्ने जरूरत कोनी कानून हाथ में लेने की, वे बैठे हैं, ऐसा गंडा कर देंगे, समझ में कोनी आवे। अर माँ, तू कोमल चाची ने पकड़ के ल्या जा। के करेगा? अचार घालेगा? इब्बे तो आड़े किसे ने बेरा कोनी, और पाछा सारी गली में डूंडा पाटेगा। बेरा तो बाद में भी पाटेगा, और उस चाची ने बुला लोगे तो फायदे में रह जाओगे। अरे मार इसका। गवाह है वा, गवाह। उसने तो थाना में बुलावांगे, आड़े म्हारा घर तो मैं थाना में ल्याण खातर कहूँ। ठीक सै, मैं जाऊँ। आ जा। अरे इसने भी लेकर। तू गैल चल। जीजी। चल, चल।